आज मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात, म केबुचाळो सुभाष चव्हाण। जो अरुवे गुरु, गुरुवे ज्योतिर्लिंगम कच। आज गुरु पौर्णिमा दाड़ो छ। जो गुरु कतो कांई बार आपणेती कुण मोटो रच, कतो कांई बार हिरियर रच, ओन गौरव दजकोस गुरु कन कच। आज आपण जो समाजेरो श्री श्री बाबूसिंग महाराजेर पादचरणे कोटि कोटि प्रणाम करतो हुयो। आज हम कांई केचा बा कतो आपण जो समाजेर हर एक लोक गुरु पौर्णिमा पूजा करेच, गुरुर कांई बार पाद कोटि कोटि नमन करतो हुयो। राष्ट्रीय बंजारा परिषद कर्नाटक राज्यद अध्यक्ष श्री RB Naik भियान म कोटि कोटि प्रणाम करूचू। का कतो ई RB Naik भिया कांई बार जो कर्नाटक राज्यती कांई बार राज्योत्सव पुरस्कार मिळतो मनक्या छ, सारी भारत देशेन ओळख छ, असो एक महान गायक छ, वर्ल्ड फेमस गायक, असो एक गोर बंजारारो वीर वराळो RB Naik भियान नमस्कार करतो हुयो। हनुज जो गोर धर्म संस्थापक श्री श्री आपण किशन भाऊ राठोड पादचरणे कोटि कोटि नमन करतो हुयो। जो समाजेम आचे आचे वीर वराळो लोकुन मार कोटि कोटि प्रणाम करतो हुयो। आज जो आपण समाजेर लोक जागृत वेरेच, जागृति कररेच, घणो आचो काम कररेच। अब देखे बेटे जको से गुलबर्गार लोक छ, आपण RB Naik भिया कांई बार, वतान कांई बार, आपण जो राष्ट्रीय बंजारा परिषदेरो कर्नाटक राज्यरो अध्यक्ष छु, समाजेन जागृत करो सारी कर्नाटकेमाई, ओर बदले आपण RB Naik भियान कांई बार कोटि कोटि प्रणाम करूचू म। जो ई राष्ट्रीय बंजारारो जो कर्नाटक राज्यरो अध्यक्ष RB Naik भिया असो काम करोच, असो काम आंग भी कोणती किदे, लार भी कोणती किदे, आंग करेवाळो भी कोई मळेनी। का कतो हनो आचो काम करेवाळो आपण से सपोर्ट देणो लागोच, जना समाज आंग आवच। आज जो गुलबर्गा माई आपण समाजेर वीर वराळो लोक कांई बार ओन सपोर्ट दिने, जना कांई बार ई कार्यक्रम हुयोच। ये बदले हम कांई काचा की आपण जो कर्नाटक राज्यरो जो राज्योत्सव पुरस्कार जको RB Naik भिया आपण जो राष्ट्रीय बंजारा परिषदेरो कर्नाटक राज्य अध्यक्ष हुयो तो ई जो बंजारा जो आपणो हिंदू धर्म अथवा बंजारा धर्म जो स्थापना करोच आपण किशन भाऊ राठोड भिया, ओन घणो सपोर्ट मिळे करन प्रार्थना मांगाचा। जो आज आपण जो ओरमाई आचे आचे वीर वराळ लोक छ, वो से कांई बार घणो आचे काम करेच। संत महाराज लोक भी घणे आचे आचे काम करेच। घणे आचे संत महाराज लोक आपण किशन भाऊ राठोड भियान सपोर्ट दच, वो महाराज लोकुन म कोटि कोटि प्रणाम करूचू। पण एक एक महाराज लोक रच मुतेर छाटो मारेवाळ, हम उंदुर नाम कानी, फिर भी कांई बार दया करन ए महाराज लोक मुतेर छाटो न मारणो। कुण आचो काम कररोच, उनुन आपण सपोर्ट देणो लागोच। जे बदले कांई बार हम केरी नाम केर आसकणी छेनी, हम केरी नाम कानी। फिर भी कांई बार जो ए महाराज लोक काम करच आचो, उनुन हम कांई बार आचो काचा, कुण बल्ला काम करच, उन बल्ला काचा, ओर बदले कोई बल्ला काम करे कोशिश न करणो। जो कुण आचो काम करच, उन सपोर्ट देणो। कुण कांई बार समाजेमाई आच वाट, आच मार्ग, आचो कांई बार समाजेन मार्ग दकाळरोच, ओ मनक्यान आपण सपोर्ट देणो लागोच। पिसा लेलेन कांई बार म तोन अध्यक्ष बणावूचू, म तोन कांई बार राष्ट्रीय बंजारा परिषद अध्यक्ष बणावूचू, म तोन मोटो दूचू वरकेन एक एक लोक कांई बार उन आशा दकाळिये, तम कांई बार केरी आशा न माननो, समाजेर कांई बार जो काम करच, उन कांई बार कर्नाटकेमाई कांई बार, महाराष्ट्र कांई बार, तेलंगाना कांई बार, आपण जो राष्ट्रीय बंजारा परिषद तो जो काय बार हरेक सारी भारत देशेम काय बार प्रचार वेणो, ओज हमार प्रार्थना छ। हम भी काय बार जो किशन भाऊ राठोड भियार कार्यक्रम जाते राचा, किशन भाऊ राठोड भिया घणो आचो काम करच, जो आपण गोर धर्म स्थापना करेर कोशिश करोच। श्री श्री हमूलाल महाराजेरो महान भक्त कोई रतो काय बार वो किशन भाऊ राठोड छ, ओन काय बार आपण बंजारा समाजेती कोटि कोटि प्रणाम कराचा। ई आपणो किशन भाऊ राठोड भिया छ, ई किशन भाऊ राठोड भिया असो महान क्रांती पुरुष छ कतो काय बार ओन सूर्य चंद्र रे लोक लोक ओळखिये असो काम करोच ई किशन भाऊ राठोड भिया। और वंदे दया कर काय बार आपण किशन भाऊ राठोड भिया काय बार सपोर्ट देणो लागोच, न तो काय बार किशन भाऊ राठोड भिया काय बार आपण कोई काय बार जो लालच होतान केनी काय बार म अध्यक्ष बणावचु, तो जिल्हा अध्यक्ष बणावचु, तो तालुका अध्यक्ष बणावचु, तो राज्य अध्यक्ष बणावचु, तो काय बार राष्ट्रीय अध्यक्ष बणावचु केन कोई लालच होता है, कोई लालचे मत फसो। का कतो एक एक लोक काय बार ये आपण समाज लोक काय बार लालच लेन काय बार जो तम देख सको छो, पिसाती वकजास गोरमाटी वकणो न। जो संत मंत लोक भी आज दुनियाम काय बार जो काम करेच, आचो काम करेच एक संत पंत लोक, पण काय बार 100 में काय बार 10 संत महाराज लोक काय बार जो आज भी काय बार वक जारेच, और वंदे वकणो न हम संत महाराज लोकून प्रार्थना मांगाचा। हम अत केनी नाम लानी, फिर भी काय बार आज आरबी नायक जो काम करोच, सारी भारत देश ओळखच, सेवागडे ओळखच, भायागडे ओळखच, राजस्थाने ओळखच, सारी देशे ओळखच, आरबी नायक भियान। वो एक गावण्या भी विये, वो एक ऑफिसर भी होतो केबी डिपार्टमेंट में, आज रिटायर्ड में समाज काम करोच, और बदले हम ओन काय बार कोटि कोटि प्रणाम करते हुए जो गुरु पूर्णिमा दाड़ो छ आज, और बदले म आचो संदेश देरो छु। तमेन ई संदेश आचो लागो तो काय बार लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। फिर भी काय बार मार संत मंत लोकून म कोटि कोटि प्रणाम करू छु। बापू महाराज लोक तमेन म कोटि कोटि प्रणाम करू छु। तम काय बार समाजेन आच वाट वताळणो, आचो मार्ग वताळणो, फुलेर वाटे पर चलाणो, जना काय बार तमेन संत मंत लोक गुरु काचा, न तो काय बार एवढती लीदे काय, ओढती लीदे काय, काय ती किदे काय, तो काय बार मुते छाटो मारतो काय, कोई संत महाराज लोकून नवण भी करे नी, पहू भी पड़े नी, और बदले असो मत काम करो। गुरुज मार प्रार्थना छ, पलके मुके पूछा सुभाष चव्हाण, जय सेवालाल, काई ओळी वाकडी फाड़ खोले मला माफी करो। जय सेवालाल, जय सेवालाल। आज जो म वाते कीदो छु, ईर माई काई कोई भी भूल चूक वेगी तो तमार खोळे मला माफी करणो। फिर भी समाजेन आचो हम संदेश दतो काय बार कमेंट कर वताळणो, ओज हमार प्रार्थना छ। जो हमेन लोक बलावच वो जाते राचा, कोई काय बार दिने तो लेते राचा, ओज हमार आशा छ। आज डॉक्टर उमेश जाधव भिया विये, नरेंद्र राठोड भिया विये, शंकर पवार भिया विये, हनु राजू सभा भिया विये, किशन भाऊ राठोड विये, एसे समाजेन काय बार आचो मार्ग वतान दुनियान काय बार आज नाम उंदरो अमर छ। का कतो समाजेन काय बार जो सेवालाल झंडा कोई झुलायो तो काय बार वो डॉक्टर उमेश जाधव छ, जो रामराव बापूर जो दिल्ली माई झंडा झुलान सारी दुनियान दकाळो, हरिद्वार दकाळो, रेलेम लेजान, प्लेनेम लेजान, सारी दुनियान आज काय बार जो ओरो नाम सूर्य चंद्र रेलगो अमर विये कन प्रार्थना मांगाचा। आज नरेंद्र राठोड, किशन भाऊ राठोड, जो हनुज शंकर पवार, हनुज आपणो भाई जो छ जको आपणो डॉक्टर उमेश जाधव भियान जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। जो आज गुरु पूर्णिमा दाड़ो छ, आज जो पौरागढ़ मा आपणो समाजेर लोक छ, उन म कोटि कोटि प्रणाम करतो हुयो, सेन धन्यवाद, सेन जय सेवालाल। काई भी ओळी वाकडी फाड़ खोळे मला माफी करो, फिर भी मार वीडियो देखो, लाइक करो, सब्सक्राइब करो मार यूट्यूब। जय सेवालाल, जय सेवालाल।